प्रदेश म नवा राशन कार्ड बने के बाद वितरण शुरू हो गए हे। यही कड़ी म प्रतापपुर विकासखंड के क्लस्टर ग्राम मानी म छह ठन गांव, जेमा पहिया, मानी, खुशी, लोलकी, मायापुर अउ अमनदोन के हितग्राही मन ला राशन कार्ड के वितरण करे गइस। ए मौका म 2185 राशन कार्ड के वितरण मुख्य अतिथि मंत्री प्रतिनिधि कुमार सिंहदेव अउ विशिष्ट अतिथि विद्यासागर सिंह, बनवारी लाल गुप्ता के उपस्थिति म करे गइस। मुख्य अतिथि कार्यक्रम म संबोधित करत हुए सरकार के महत्वाकांक्षी पीडीएस सिस्टम के बारे म विस्तार ले बताइस। कार्यक्रम म हितग्राही मन संग सैकड़ों के संख्या म आम नागरिक मन उपस्थित रहिन। हाँ। आगू तुंहर राशन कार्ड रहिस? रहिस तो। अच्छा, तो अभी 1 रुपया किलो चावल सब में मिलही, तो सरकार बढ़िया काम करत हे ना? हाँ, बढ़िया काम करत हे, 1 रुपया मिलही। हमारी सरकार की महत्वाकांक्षी योजना राशन वितरण कार्यक्रम था, जो नवीनीकरण हुआ राशन कार्ड का, और सभी को हमारे उच्च अधिकारियों, नेताओं द्वारा कहा गया था कि गांव गांव जाकर सभी कार्ड बांटना है। उस सिलसिले में आज मानी में पांच पंचायत के कार्यक्रम राशन कार्ड वितरण का रखा गया। 2011 की सर्वे सूची के आधार पर जी। ये वितरण किया जा रहा है। 2021 में जब नया आए, उसमें छूटे हैं, तभी संभव पाएगा। सभी बेस सरकार ने 2011 का बनाया है। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेके, ब्रेक के बाद फिर मिलबो। आप मन कहूँ जाहू झन, देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।